खबर शामिल करते हैं भक्कर से। हमारे रिपोर्टर मोहम्मद सखावत की रिपोर्ट के मुताबिक जहां तला स्वीट बेकरी मोहम्मद तारिक साहिल और मोहम्मद उस्मान अली की सरबराही में मिसाली और शानदार इफ्तिताह किया गया। आइए देखते हैं मोहम्मद सखावत की इस रिपोर्ट में। तिलावत कलाम पाक फरमाएं, आए सुनते हैं। कुल या अय्युहल काफिरून ला अअबुदु मा तअबुदून वला अंतुम आबिदून मा अअबुदु वला अना आबिदुम मा अबदतुम वला अंतुम आबिदून मा अअबुदु लकुम दीनुकुम वलिय दीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ाथाति फिल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल अऊज़ु बिरब्बिन नास मालिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वसवासिल खन्नास अल्लज़ी युवस्विसु फी सुदूरिन नास मिनल जिन्नति वन नास। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिना सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन। आमीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन अल्लज़ीना युमिनूना बिल गैबि व युक़ीमूना अस्सलाता व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून वल्लज़ीना युमिनूना बिमा उन्ज़िला इलैका व मा उन्ज़िला मिन क़ब्लिका व बिल आख़िरति हुम युक़िनून उलाइका अला हुदम मिन रब्बिहिम व उलाइका हुमुल मुफ़्लिहून। इन्न रहमतल्लाहि क़रीबुम मिनल मुहसिनीन दावाकुम फ़ीहा सुब्हानकल्लाहुम्मा व तहिय्यतुहुम फ़ीहा सलाम व आख़िरु दावाहुम अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व मा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। मा कान मुहम्मदुन अबा अहदिम मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व ख़ातमन नबिय्यीन व कान अल्लाहु बिकुल्लि शैइन अलीमा। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व आलि बैतिहि अजमाइन। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। आमीन। आमीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व आलि बैतिहि अजमाइन। रब्बना आतिना फिद दुनिया हसनह व फिल आखिरति हसनह व क़िना अज़ाबन नार। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। या इलाहुल आलमीन या रहमुर राहिमीन। तमाम आलम इस्लाम दे मोमिन मुसलमान दो तेरे इम्तिहान करम फरमा। या पाक परवरदिगार आलम तमाम मुसलमान दे हाल दो तेरे इम्तिहान करम जा फरमाओ। या पाक परवरदिगार आलम जिद्दे किद्दे मुसलमान दुख दर या अल्लाह मुसीबत दे अंदर गम दे अंदर अलम दे अंदर या अल्लाह तकलीफ दे अंदर मुब्तला ने करीमात ते गुवात तेरी किबरियाई दा बदन दे या अल्लाह दिया तकलीफां दूर फरमा उन्हां दियां मुसीबतां दूर फरमा। या वादहू ला शरीक मौला खसूसन बिल खसूस फलस्तीन के मुसलमान चेचनिया दे मुसलमान बोस्निया दे मुसलमान या अल्लाह कश्मीर दे मुसलमान जिद्दा किता सारे मुसलमान बिरा कलमा को या अल्लाह मुसीबतां दे अंदर जकड़े ने करीमा करम जा फरमा। गैब तू नदी मदद फरमा गैब तू नदी मदद फरमा। या वादहू ला शरीक मौला हर मोमिन मुसलमान नु खुशियत फरमा
غم تو محفوظ فرما, دکھ تو محفوظ فرما, علم تو محفوظ فرما. اے پاک پروردگار عالم جس مقصد واسطے تمام کیتا گیا اللہ اس مقصد پورا فرما. یا اللہ تو اپنی رحمت دے صدقے بھائی بشیر صاحب ان بچیاں دی یا اللہ روزی دے اندر کشادگی پیدا فرما, روزی دے اندر کشادگی پیدا فرما. یا اللہ ان دکان دے اندر برکتاں پیدا فرما, ان دکان دے اندر رحمتاں پیدا فرما. یا اللہ ان دے بچوں نوں ہماری خضری عطا فرما, حلال دی روزی عطا فرما, حرام دے لقمے دو حفظ و امان عطا فرما. یا پاک پروردگار عالم اول خیر فرما, آخر خیر فرما, ظاہر خیر فرما, باطن خیر فرما. مولا جو کچھ منگ دے پائے ہیں سا کو عطا فرما, جو کچھ نئے منگ سنگے یا اللہ اپنی رحمت دے صدقے او بھی عطا فرما. یا پاک پروردگار عالم ایسا جتنی آباب ہے بیٹے سارے نیک اور جائز مقاصد دے اندر تو آپ ہی آسانیاں پیدا فرما, آپ ہی آسانیاں پیدا فرما. اے اللہ ازنا ہر قسم دی بیماری تو لچاری تو دشواری تو یا اللہ, تمام تو لچاری تو دشواری تو یا اللہ, تمام درموزی امراض تو تیری پناہ پہ منگ دے تو اپنی پناہ عطا فرما, تمام حادثہ تو پناہ عطا فرما. وصلی اللہ تعالی علی خیر خلقی و نور عرشی و زینت فرشی و قاسم رزقی محمد و علی و صحبی و آل بیتہ اجمعین. نیوز اسٹوڈیو سے فی الوقت اتنا ہی. مزید خبروں اور ان کی اپڈیٹس کے لیے دیکھتے رہیے ایم بی نیوز, کیونکہ ایم بی نیوز ہے ملین براڈ کاسٹنگ نیوز نیٹ ورک.